करबे बे? तेन के काबर पूछथस? काबर नहीं पूछा बे, देवत हस ता। पहली दे त बता। तोर जांगर नहीं चले पैसा कमाए ला, हैं? तो जांगर चलथे पैसा कमाए ला? हाँ। हाँ, तो तैं कमा कर। एक थप्पड़ परही ना, तो लपर लपर बोले ही निकल जाए। पैसा मांगत हस तो दे बर जांगर नहीं चले। मारे बर कैसे होगे? वही मोर बेटा हस रे। पूछत हस तेन बतात हस। पूछत हस, समझे ना? मम्मी ते पूछबे, वही बताही। अभी ले तैं अइसना करत हस रे, बिहाव बाद कैसे करबे? तैसा तैं करत, तैसा ना मैं करहूँ। मैं का करत हूँ बे? मम्मी आंगनबाड़ी जाथे, ओकरे पैसा ते गुटखा खाथे। मैं आंगनबाड़ी के डौकी लेके आ। चुप्पे नहीं तो एक थप्पड़ दे, हम मुतत भागबे मेर ले। तो झूठ काबर बोलथस गा? मैं का झूठ बोले हूँ? हम मुतत नहीं भागो। हाँ ता? और दौड़त भागो। चुप बे, दांत नहीं पड़ता। तैं मोर दिमाग खराब मत कर, बतात हूँ। तो हमेशा रहिथे। तोला कोन बताइस रे? मम्मी हा। का बताइस हे? तोर पापा आधा दिमाग के। हे भगवान, तो भग तो बे मेर ले, चल। पैसा दे त तो जा। मोर मार डर रे। नहीं मारो। काबर? तो मार दहूँ तो रोज मोला पैसा कोन दिही? हे भगवान, तो का चाहिए बेटा? पैसा दे का तो ता। तैं कतका लपर हो गए रे, मैं सोचे नहीं रहे। मैं होय नहीं हूँ गा। ता? सीखे हूँ। काखर तक सीखे है? तोर ती। मैं कब करे हवे, हैं? चटा चटा करत हे मेरा। बिहान गए रहे त कैसे करत रहे? का करत रहे? एक ठो मौसी के नंबर नहीं मांगत रहे। अरे यार, तैं तो मोर देसू बेटा हस यार। ये ले 10 रुपये पकड़ बेटा। बाय माँ, आओ दे। अरे यार, बड़ा लफड़ा है, लइका मन के सामने में कुछ भी करना है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाए।